ऋषि राज RRT ऐसन ना खेलले हो बाबू खेलबा अनोखा हम ना देबू धोखा। ऐसन ना खेलले हो बाबू खेलबा अनोखा हम ना देबू धोखा। ओहे सीखबू पाका फूल में ओका बोका तीन टरोका। ओहे सीखबू पाका फूल में आइए recording by RRT Digital Recording Studio Chhadadam। दिन के दुपहरी में अइहे अकेला हम अकेले आइब होई ना झमेला। दिन के दुपहरी में अइहे अकेला हम अकेले आइब होई ना झमेला। चुपे चुपे खेलल जाई खेलबा अनोखा असली मिलल बा मौका। चुपे चुपे खेलल जाई खेलबा अनोखा असली मिलल बा मौका। अइहे सीखबू पाका फूल में ओका बोका तीन टरोका। अइहे सीखबू पाका फूल में बच के आ कहिए जाइतन मीठू मिसाइल से। देखतौ तो वीडियो बनतबू फोरजी मोबाइल से। बच के आ कहिए जाइतन मीठू मिसाइल से। देखतौ तो वीडियो बनतबू फोरजी मोबाइल से। अलबेला सकला दे देबू पानो खाद में मिली का चोखा। बड़े आगे अनुज के लागे देखबू पानो खाद में खेलब का चोखा। अइहे सीखबू पाका फूल में ओका बोका तीन टरोका। अइहे सीखबू पाका फूल में आज 5 बजे पुल में।